दवैया रे औरंगाबाद से चलता दवैया रे। सरगम डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मरल बायसन सैया रे मरल बायसन सैया रे औरंगाबाद से चलता दवैया रे औरंगाबाद से चलता दवैया रे। भइल बा करेक करी हैया रे भइल बा करेक करी हैया रे। सासाराम से चलता दवैया रे बिहारी से चलता दवैया रे दवैया रे औरंगाबाद से चलता दवैया रे। जाके हम आरा करनी एक सारा तबो आराम नहीं भई। रोजे रोजे सुई लगले से कमरिया लगे कि सुन हो गई लगे कि सुन हो गई। जाके हम आरा करनी एक सारा तबो आराम नहीं भई। रोजे रोजे सुई लगले से कमरिया लगे कि सुन हो गई गजब के आवे अंगड़ैया रे गजब के आवे अंगड़ैया रे। औरंगाबाद से चलता दवैया रे अम्बा से चलता दवैया रे। भइल बा करेक करी हैया रे भइल बा करेक करी हैया रे। औरंगाबाद से चलता दवैया रे ओबरा से चलता दवैया रे दवैया रे औरंगाबाद से चलता दवैया रे। नमक पानी गरम के धोतानी सखी हो संझिया सवेरे। केहू जब पूछे त लाज बड़ी लागे हो गई शादिया नेरे हो गई शादिया नेरे। नमक पानी गरम के धोतानी सखी हो संझिया सवेरे। केहू जब पूछे त लाज बड़ी लागे हो गई शादिया नेरे बारे मनोज निर्दया रे बारे सोनू निर्दया रे। औरंगाबाद से चलता दवैया रे अरवल से चलता दवैया रे। भइल बा करेक करी हैया रे भइल बा करेक करी हैया रे। जहानाबाद से चलता दवैया रे औरंगाबाद से चलता दवैया